बताओ कपार पर सूरज चढ़ गइलन 10 बज गई आ ई नाती मरद बारन की सुतल रहत न जब देखत ए उठब बुझाता कि रात भर कोड़नी क के आई बारन का हो ना उठबो का मेरा दिमाग खाट जाती है रे भाई। अनहराइल बड़ा का देहिए पर ना उठी तो उठ के लागो ताई मरद मानी ना एक कोनो व्यवस्था करही के पड़ी फिर पानी पियलस पी के सूत गई रोक तो उपाय करतनी अरे हमार बाप माई तो हईले नहीं थे तोरो बाप माई तो हम नहीं थे सिखौले भर घरे दे वाला भातारे से ठाठा जगह ना सको तो ले हा बताओ हम उठल सब पानी फेंक दहल ई बड़ी भाई खटड़ी मेहरारू दिया भाई ना सको तो लसिया बताओ ई देखो पानी फेंक दहल राम फजील के डेरा तो ठंडा लागे लागो देखा अलवी ली आइल बा ई दिन भर हरियाइल रहता उठते नहीं रहन एक बाल्टी के पानी में भौन दे उठ गइल नु फेंक भिजाइए दे हलू अब तनी हम जाता नहीं खेत में से घूम के आवो तनी ठीक नु और तले खाना पीना बनावो ओनिए डोल डाल को लेब चल तनी आ वो भेमलू हतंगन फींच फांच के रख दिए पसार दियो जाता नहीं हम जाना दी तारा कामे कौन बातो सो सूत उठ होग खा बताओ मेरा भाई भोरे भोरे राम फजील के बेटा भेज दे लो चल तनी खेत के घूम के ओकरा बाद कोनो काम धाम बा किने जाई पहले खेत में जाई कि पहले चली धिकला के दुकानी में एगो गुटका उटका ले ली चलो पहले धिकला के दुकाने में चलो तब जाए खेत में रे सेठवा हो का रे ई हवाई का बैठल बा अकेले भाई सेठ ए सेठवा का असल ते सुतल बड़ी का रे ओने सारा लोग होली खेलता आ तू एने बैठा के गान खानी मुंह बना के का बैठल बा का भइल बा हो सेठ सेठ का भइल बा आज होली नाम खातिर सेठ बानी यार अब काम सेठ वाला नहीं खे रह गए का हो गई अरे बाप रे बा बड़ा दुख बा रे दादा रे दादा का हो गइल बहू अरे बड़ी दुख बा हो दादा हो दादा कौन दुख होइल बा सेठ दुख बा हो काहे रोत आज बज के दिन हो होली हो मर्दवा आ तू आज रोत रह काहे रोत रह का हो गइल बा मेहरारू से कम हो गइल बारी रे दादा का कोइले बिया से अरे पहले मेहरारू रहे अब तो हमरा के मेहरारू बना ले बिया रे दादा रे अच्छा का करतिया अरे सेठ अरे आज बज के दिन हो मर्दवा आज होली हो आज अस्थिर दिमाग को के बताओ हमरा से का भइल बा अरे का कहीं हो बड़ा दुख बा मत पूछो बोलो अस्थिर दिमाग को के का कहीं सवेरे लोग उठला तो अपना अपना मेहरारू से काम करवाला नु उ हमरे से काम करवा मतिया
का करबती अरे सवेरे उठला के बाद झाड़ू लगावो, बर्तन साफ करो, चाय बना के दो करा के, चाय बना के ले गइला के बाद कहले खाना बड़ो गोड़ दाबो। अच्छा अब गोड़ दाबी तब उ चाय पी। समझावे लो ना ओकरा के मर्दवा। बैक समझाओ तो परेशान बनी, टोला भर के लोग परेशान हो गइल बा समझाओ। केहू के मान के नहीं खे ना कहले लोग से कहबा त लोला कुछ देम ना तिताहार। हां हे सर माजा मर तरी ते आ साजा दे तरी हमरा के ए तारा के थोड़े कनियो हमरा कहले दोसर से कहबा त ना तिताहार लोला कुछ देम हमरा के कहले। हमरा के कहले बताओ ना तो बाग बुरी हमरा रहते आ तब हेतना बेथी झेलत रह। चल तो दूसर बियाह करा दी हम। के तिया कहली यार सेकंड हैंड में मेहरारू मिली। बाग बुरी सेकेंड हैंड के काहे तू चक्कर में बड़ हम तरह के फर्स्ट हैंड मेहरारू दिवाए ना ते सेकंड हैंड दिवे कहां से फर्स्ट हैंड मांग फाड़ के बैठल बड़ी सके से फर्स्ट हैंड दिवा दे। हमरा न टेंशन बा हम तरह के फर्स्ट हैंड मेहरारू दिवाए सेकेंड हैंड छोड़ा के रखे। चलो दूसर बियाह करा दी। ना रे भाई हम बियाह ना करब। काहे सेकंड हैंड मिली चाहे फर्स्ट हैंड मिली उससे हमरा मतलब नहीं थे। हम हां टोला भर में नमूना बिया मेहरारू सुंदर बियाह बहुत सुंदर बिया इनर के पड़ी बिया वैसन टोला में केहू नहीं खे। हां वाह ना भाई हम दूसर बियाह ना करब। नैहर में रहे हल्फा मचल रहे, ससुरा में आइल बिया गर्दा उड़ोले बिया। हम दूसर बियाह ना करब। तू ही छछलोल भेल बड़ा कि दूसर बियाह कली हम रे सार वो बरस ते हमरा के चुतिया बुझ तरीका। आज बज के दिन होली ह आ ओइनी हम तनी मिजाज फ्रेश करे खातिर आ ते यहाँ बैठा के 1 घंटा से पूरा हमरा दुखो कर लेली ओकर उपायो बतैनी त ती कहतरी कि ना हमरा खातिर उहे बिया। त जो सर मर ना करबे दोसर बिया त जो वो बड़ा सा समय साला बर्बाद कइले से बताओ ना। मर सर जो हम जाता नहीं। बड़का दोगला बरे आपन दुखे करा से कहन या हमरे के लेकलत मार के चल गल दांत मुचका दलस। जोगला भाई पाक दोगला ना तेगला भाई पकिया तेगला में आ जोई तो पियावा हो लेके सुतती तो कियावा का करबा पिया हो विदेशवा में रगुन के बिहार में हो जिया मोरा दोह के। ए झंगुर भाई हना वो कौन हो रे सेठवा हो का? रोक आवतनी सेठ रोक आवतनी। काम बा तारा से मर्दवा। का रे सेठ का कहत रे का अकेले ही जा बड़ी? अरे सेठ काहे के बोलोगे? ए का कहीं यार अबे ले लालचाना ओकरा से अपन दुख कहनी उ ससुरा 1 लाख मार के चल गल ढा दौड़ा साला ही डांड मुचू गल चल जाते नहीं के बरिस के दिन में। ते हमें अकेले में बगीचा में सब कोई होली खेलता ते अकेले बगीचा में का बड़ी? का कहीं शौखे बनी ने मेहरारू के दुखे बनी बहुत इतना टेंशन बा हमरा। बागो बोरी मेहरारू के टेंशन बा उ तो हमारा कपार ही बा ये बोली। तारा कौन का पार अपन दुख तारा तोहरो मेहरारू के टेंशन बढ़ गई। हमार तो मेहरारू उठाना को बिया कि भोरे जगावे ला तो 1 बाल्टी पानी दे पर फेंक देले भोरा ही फेंकलस 1 बाल्टी पानी उठ के कपड़ा चेंज को के हमें चल चानो एगो सलाह देले से करबो का कहत चलो सेकंड हैंड मेहरारू दिवा देते नहीं हैं। फर्स्ट हैंड के घोटाते नहीं के सेकंड हैंड देता उ मेहरारू। हम मौगी चल जाई तो बाल बच्चा का के पोसी सेठ चल बुढ़िया ना मुंड बना के आवल जब तनी गम भुलावल जब होली अइले माल मार के आवल चल ना हम ना समझा हम अपने टेंशन से परेशान है। जा तू चल हम ही ना तू ही अपन मुंड बना के आव जा। हम ना जीवे ना हम ना नहीं चल लेके ना एक पिक मार ली ना हम ना पिए चल ना चल तो हम चलता नहीं। सौसे फागुन बीती गइले हो परदेसियो ना आइले। झेंगुर भईवा चल गल पिए काहे ना एकरे मेहरारू से आज होली खेल बरिस के दिन ओकरो मेहरारू से झगड़े भइल बा। चल आज उनके मेहरारू से होली खेले हम। साला तो ई कहाँ जाता सेठवा ने भाई काकवा तो गइल है ने हाँ रह देखी का करे जाता ही ठीक बा। हम खाली झेंगुर भौजी अकेले बैठल दिया। झेंगुर भैया गइल वो ने
एकरे से आज होली खेल। चंगुल भौजी के हो बबुआ? ऐ नहीं खींची ना तो हम सेठा बा होली ना खेलबू। अरे होली खेल आज बरिस बरिस के दिन में। ए भौजी होली ना खेलू, आज बरिस बरिस के दिन है, होली खेल। खेलल जाई ना, होली काहे ना खेलल जाई? हैं चली चली होली खेलल जाई। आओ है नहीं आओ। लगा ली तनी, लगा ली, हमहू लगा दी। रुका ना हम लगा दें तारा का, पहले हम लगा लेते हैं। रउआ का गाल में लगावे के फेने पड़ल बनी है बड़ा महाराज, ढोढ़ी में लगा के सतरंगी कर चलो सब देवरा कुल्ही हमें सतरंगी बना दी। बनाई रे सारी इस सेठवा देखो तनी है कि होली मना होता है। करे के बताओ तनी हम। अरे रानीता हमारा के झिगुर काका, झिगुर काका है ना हो बटे, तू हिया का करत रहे ना? अरे भैया है ना आई देखो के सुना के लाई। अरे एगो बात सुनो, लाई सुन पहले गो लाई सुन भैया लाई सुन। हाँ सुनो पियत रानीता हमारा के झूठऊ न पूछलू। अच्छा पियल छोड़नी तला के शराब दियालू। का कहत रे ला हमर तू ये दारू पी के एथी कइले बड़ो का हमने बोल सेठवा तार मेहरारू के ढोली सतरंगी बनौले बा। ठीक बा, सेठवा बा? हां चलो जल्दी हम अबे आँख से देख के चलो जल्दी चलो यार। हां ये सेठवा चल तो चुप हाला मत करो चुपचाप चुपचाप चली चल जा देखो जा। रुक झंझटावा एगो काम कर। हां दुआरी घेरले रहो झंझटावा। हां एकदम घेर पायना ले आ दुआरी घेरले रहो। आओ काका आओ, आई बांस ला मार के सर के कपार फोड़ दो। सुन देखो झंझटावा ए झंझटवा ते पहले दुआरी छेक। हां दुआरी एकदम हम दुआरी पर आगे ना पावे। हाँ। घेरले रहो। ठीक बा, तब हम एकनी के व्यवस्था एकदम देख लो ए भौजी झिगुर भाई तो आ गइल। अब का कइल जाबो? भाग में तो हुए, जल्दी भाग। आओ लगा दी भैया तन लगा करो के। सुनो ई भौजाई एक लगाम ना होली, इनके से होली ना खेल तो केकरा से खेले? तू मेरे बात सुना ना, इनके से भौजाई तो इनके से तारा से खेले जाए। अच्छा हमरे सुना खेल तोर मेहरारू कहिया तक हमरा से तो भौवे ही हूं, हम भौजाई से खेले, हम बता भौवे लगी हूं। हमार मोगी तोर भौजी भौजी है ना, पूछो तू भाई हो तो भौजी ना लगी। झंझटावा बस ले आओ। हां ले आओ ला व्यवस्था ला तो भाग गई ए पूरी तोरा के कोनी है कि दुआरी घेरले रहो। हम घेरले बानी अभी बारी। तो रोई कर दे वास्ता कर दे का हो तू होली असल बारू का कहते होली असल बारू। छू नहीं यार, रोवे के मेहरारू से होली ना खेले का होली खेली लता हो अरे लगिए मुंह आइलो के अरे पी के निसाई बता रे दादा सब तो हो झंझटवा तो सब हमर ना सब फाट गइल। कोहन के हम होली असल हो गई बाहर ये आई मान जाई बताओ ढोरी में रंग लगवाते कहते सतरंगी तो नहीं करी सतरंग सतरंगी करवाती है सतरंगी अरे ते भाई वही में लगाव तारा सन तो ढेर ढोरी होली असल बड़े अच्छा जाए जी अब ना खेले ढोर होली असल बड़े अब रह दी अब ना खेले जाए जी रोवे तो होली में रख देनी हमार होली में रख दे। सारा भोजपुरिया समाज के प्रणाम बा। हम त्रिलोकी शर्मा, ये हमार टीम बा। वीडियो के देखी, आगे बढ़ाई, शेयर करी, सब्सक्राइबर करी। हाँ, ये सब घर के चैनल बा, एगो छोटा सा प्रयास करतनी जा। प्रणाम बा।